हाँ बाबूजी। बेटी गौरी, हाँ। मैं जानत हूँ, ननपन ले पाल पोस के बड़े करे हूँ बेटी मैं तोला, है नी? अउ मैं हा अभी जो आय रहिस ना सगा, ओमन लड़की देखइया रे बेटी, है नी? अउ जो जैकेट पहिने रहिस ना, वही लड़का हरे। ते तो देखेच होबे, है ना? हाँ। अब बताए भी रहे हूँ कि लड़की देखइया आवे हे करके। अब तोर मन पसंद ला बतातेस ते बने होतिस बेटी। सोच विचार के बताबे, तान मैं बात ला आगे बढ़ाए के कोशिश करूँ। बाबू, एमे का सोचे विचारे वाला बात हे? बचपन से तो तिही मोला बड़े करे हस, अउ मोर मन के हर बात ला ते जानथस बाबू। ते जो भी फैसला लेबे ना, वो मोर लिए सही होही। सही बात हे बेटी, मैं हा तोर माँ के खतम होए के बाद में जब ले मैं तोला पाल पोस के बड़ा करे हूँ, अउ जो कुछ भी मैं आगे भी करहूँ तो बहुत सोच समझ के करहूँ बेटी, है ना? बतात रहिस कि लड़का बहुत कमाथे खाथे अइसे करके सगा मन हा, अउ खेत खार भी बहुत ज्यादा हे अइसे करके बोलत रहिस हे। त ठीक हे बेटी, मैं जाके बात ला आगे बढ़ाए के कोशिश करहूँ। हाँ। अउ तरह कमाथे खाथे कथे। ए ढाना तो कइसे मितान? ते काला कमाथस अउ काला खाथस?